नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो हमन बात करबो छत्तीसगढ़ी के एक अउ नया फिल्म, जेमा के मेन कलाकार हवय मन कुरैशी जी अउ अनुकृति चौहान, जे फिल्म के नाम हवय बाजीगर। तो संगी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा अउ चैनल में नया हवा तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब करके रख ले रहा अउ वीडियो ला लाइक करिहा अउ वीडियो ला शेयर भी करिहा अउ बेल आइकन के बटन ला दबाए झन भुलाता। चला वीडियो स्टार्ट करथन। तो संगी हो, जैसे कि आप मन जानत हवा, आए दिन छत्तीसगढ़ में एक से एक नया नया फिल्म आत हवय। अगर आप मन नहीं जानत हवा तो हमन के चैनल में जाके आप मन चेक कर सकत हवा। आप मन ला एक से बढ़ के एक नया फिल्म के बारे में जानकारी मिली, सिर्फ छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में। हमर चैनल के सिर्फ वही काम हवय संगी हो, जो भी नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी रथे, वो सब ला आप मन तक पहुँचाना रथे। संगी हो, जैसे कि अभी नया फिल्म अवइया हवय मन कुरैशी जी, अनुकृति चौहान जी के, जेकर नाम हवय बाजीगर, जे फिल्म ल बनात हवय उदय कृष्ण जी ह। त संगी हो, आज के वीडियो में हमन सिर्फ इसी फिल्म के बारे में जानकारी जानबो। त संगी हो, जैसे कि आप मन जानत हवा, मन कुरैशी जी अउ अनुकृति चौहान के तो अभी अउ कई ठो फिल्म आत हवय। वो सब फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल में मिल जाही, त आप मन जाके चेक कर सकत हवा हमर चैनल में। अउ आप मन जानतेच हवा, मन कुरैशी जी अउ अनुकृति चौहान जी के जो जोड़ी हवय, वो बहुत बड़े ब्लॉकबस्टर साबित होथे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में। जैसे कि हंस झन पगली फंस जाबे अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं, आप मन देखेच होहा, कैसे लगी तेला कमेंट में जरूर बताहा। त एमा विलन के भूमिका निभाही अजय पटेल जी, जो कि ससुराल अउ प्रेम युद्ध मूवी में आप मन देख चुके होहा। संगी हो, अजय पटेल जी ऐसे एक्टर है छत्तीसगढ़ के, जेकर पास हवय सबसे बड़े बॉडी। त फिल्म में देखे मजा ये आही कि मन कुरैशी जी अउ अजय पटेल जी के जो फाइट सीन रही, ओला देखे में ये फिल्म में बहुत मजा आही, काबर कि बॉडी वाला है भाई। अउ मन कुरैशी जी के भी बॉडी हवय, लेकिन ओहा अपन बॉडी ला शो नहीं करे। त संगी हो, फिल्म के बारे में त अभी कुछ खास जानकारी नहीं मिली है, लेकिन जब भी खास जानकारी मिलही त आप मन तक हमन के चैनल में जरूर पहुंचही। ये फिल्म के त अभी रिलीज डेट सामने नहीं आए हवय, लेकिन जब भी रिलीज डेट सामने आही, आप मन ला हमन के चैनल में अपडेट मिल जाही। त संगी हो, छत्तीसगढ़ी में एक से बढ़ के एक नया नया फिल्म के जानकारी जाने बर हमन के चैनल ला कर दे रहा सब्सक्राइब, अउ छत्तीसगढ़ी के हर नवा फिल्म जाने बर हमन के कमेंट बॉक्स में कमेंट लिख ले रहा कि संगी हो, आप मन ला कौन सा मूवी के बारे में डिटेल चाहिए तेला। त फिर मिलथन अपन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा, अउ वीडियो कैसे लगी तेला कमेंट में करके जरूर बताहा। अगर आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस, तो आप मन लाइक, कमेंट, शेयर करे के बाद हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अउ हाँ, बेल आइकन ला दबाना झन भूलू, ताकि हमर ये चैनल में समय-समय पर आने वाला वीडियो के बारे में आप ला जानकारी मिलत रहे। त देखत रहो।